संगवारी हो, आप मन देख सकत हो, आप मन ला यहाँ पे दिखत होही मोरे साइज के पूरा धान, काबर कि तो आप मन और बहुत ही ज्यादा यहाँ पे एकदम घना हरा धान, बहुत बढ़िया होए। लेकिन धान तो बढ़िया होए हे, लेकिन साथ ही साथ ये जो बीजा है संगवारी हो, ये बदरा हो गए, काबर कि आप मन देख सकत हो फसल खराब नजर आत हे, तो उतना तो मोला मालूम नहीं है। बहुत सुंदर, बहुत बढ़िया ये नजारा है। तो ये जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर फिर से नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आया हरों धान खेत दिखाए बर। काबर कि संगवारी हो, चलत रहिसे बहुत ही ज्यादा बारिश और बहुत ही ज्यादा बारिश के कारण फसल के का हालत है, वोला आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। और आए साल फसल कैसे होए धान के, ओला भी दिखाहूँ संगवारी हो। तो देख सकत हो आप मन, पहुंच चुके हन हमन धनहा खेत म। तो चलो फिर आओ मोर पीछे पीछे, आप मन ला लेके जाहूँ, पूरा खेत खार दिखाहूँ। और अभी तो एक तरफ के धान बहुत ही बढ़िया लगत हे, जैसे कि आप मन देख सकत हो। तो धान मन अभी पके बर शुरू है संगवारी हो, ये देख सकत हो अभी दाना पड़ने वाला है। और एक साइड के देख सकत हो थोड़ा से सूखे टाइप के घलो हो चुके हरे धान मन। तो चलो और लेके चलथन आप मन ला आगे, जैसे कि ये तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन पहुंचे हरन खेत में। बहुत ही सुंदर और जबरदस्त ये जो है, आज आप मन ला धनहा खेत लेके आए हन संगवारी हो, जहाँ पे आप मन ला धान के जो अभी चलत हे संगवारी हो, पानी बादर में धान के का स्थिति है, वोला तो आप मन ला दिखाबो। जैसे कि आप मन देख सकत हो, बहुत धान तो पकलाए टाइप के घलो हो चुके हे संगवारी हो, और कुछ कुछ धान ह अभी फूलत घलो हरे, और अभी पूरा बीज भी नहीं लगे हुए। जैसे कि ये तरफ देख सकत हो, अभी धान मन पकत हरे। बहुत ही जबरदस्त ये जो नजारा आज मैं आप मन ला लेके आए हरों धान खेत के दिखाए बर। बहुत ही प्यारा सा व्यू। और देख सकत हो संगवारी हो, यदि पानी अब बीच में नहीं गिरही तो धान के फसल बढ़िया होही, लेकिन पानी रोज दिन रात अभी बहुत ज्यादा गिरत हे। तो देख सकत हो अभी का हालत हे। यहाँ पास तो बढ़िया बाल छटके हुए हे, लेकिन बीच तरफ आप मन ला दिखत होही कम कम लगत हे संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत होही। और ये साइड के आप मन देख सकत हो, पके पके टाइप से घलो हो चुके हे, जैसे कि आप मन देख सकत हो आधा अभी पके ल धर ले, सूखे टाइप के हो गए हे और कुछ कुछ अभी हरा हरा घलो लगत हे। तो देख सकत हो आप मन, आप मन के कोती अभी पानी गिरत हे कि बंद हरे, वोला जरूर बताहू। अभी हमारे यहाँ आज पानी बंद है संगवारी हो, लेकिन किसी भी टाइम कभी भी गिर जाही, कोई गारंटी नहीं है। तो देख सकत हो आप मन। तो बहुत ही सुंदर ये जो खेत खार के नजारा है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ ला एकरे सेती कहिथे संगवारी हो धान के कटोरा। तो आप मन देख सकत हो ये तीरे तीर के धान कितना जबरदस्त लगत हे, आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर और बहुत ही प्यारा सा। तो आप मन ला हमन तो धनहा खेत लेके आए हन और बहुत ही बढ़िया लगत संगवारी हो, देख सकत हो आप मन। धान तो अच्छा होए हे, लेकिन अगर पानी नहीं गिरही तो और भी अच्छा हो जाही, काबर कि रोज कंटिन्यू पानी गिरे से धान के फसल खराब हो सकथे। तो आप मन ला तो पता ही होही। और ये देख सकत हो आगे भी खेत में जो है धान बहुत ही सुंदर होए हरे। और ये देख सकत हो बहुत सुंदर ये धान के नजारा आप मन ला दिखत होही यहाँ पे। तो हमन आए हरन संगवारी हो अपन, ये देख सकत हो, समनापुर के खेत में, जहाँ पास मैं आप मन ला पहली और भी लेके आ चुके हरों। तो देख सकत हो अभी मैं आप मन ला लेके आया हूँ धान जो पके हुए है संगवारी हो। तो ये देख सकत हो दिवाली तक, दिवाली के बाद ये पूरा धान कटाई शुरू हो जाही हमार कोती। जैसे कि आप मन देख सकत हो, तो आप मन कोती अभी धान के का स्थिति हरे, कमेंट करके जरूर बताहू। और हमारे तरफ देख सकत हो, ये बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया लगत हे जो नजारा है। जैसे कि आप मन ले खेत में दिखत होही, बहुत ही बड़े बड़े बाल जो है लगे हुए हैं धान के, अभी पके नहीं है संगवारी हो। जैसे कि आप मन ले दिखत होही ये पास बहुत ही प्यारा सा, तो देख सकत हो आप मन, बहुत सुंदर लगत, बहुत बढ़िया लगत, जैसे कि ये देख सकत हो आप मन। तो धान के जो फसल है वो तो बहुत बढ़िया ही है, आप मन ला दिखत होही। और ये देख सकत हो, ये तरफ हमन पूरा पहुँचे हुए हन और बहुत ही बढ़िया नज़ारा घलो लगत हे। खेत के नज़ारा बहुत ही अच्छा लगथे संगवारी, जैसे कि आप मन देख सकत हो, खेत खार घूमना ही चाहिए। और हमन तो आज घूमे के नाम से आए हरन और आप मन ला भी दिखात हरन, जैसे कि देख सकत हो आप मन ये तरफ भी, ये देखो बहुत सुंदर लगत हे। ये देख सकत हो आप मन धान जो है। तो ये तरफ के धान लगभग लगभग पक चुके हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। ये देख सकत हो, बहुत सुंदर सुंदर बाली तो बहुत ही बढ़िया लगत हे धान के, आप मन देख सकत हो संगवारी हो। और ये कौन सा धान हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। आप मन ला, किसान भैया मन ला तो पता ही होही कि कौन सा धान हरे। तो देख सकत हो आप मन, कुछ कुछ धान ज्यादा पक के, मतलब वो चेपटे टाइप के भी हो गए और कलर भी चेंज हो गए। जैसे कि आप मन देख सकत हो, बदरा, जिसे बदरा कहे जाथे, जेन में बीज नहीं लगा और बदरा हो चुके कई ठो ह। पानी के कारण ही होए हे, काबर कि बहुत पानी ज्यादा गिरे के कारण ये सब धान बहुत कुछ खराब होवत हे। तो देख सकत हो ये खेत ला आप मन, बहुत सुंदर लगत हे जो नजारा हे। तो ये देख सकत हो, यही हमन आए हुए हन आज, तो आप मन ला भी दिखात हन संगवारी हो। तो हमन आए हन, वो देख सकत हो आप मन, ओ मेरन हवय राचर। राचर मतलब लकड़ी के फइका बनाए हे दरवाजा, जहाँ से अभी हमन एंट्री करे हन, अंदर आए हन। और पहली खेत आप मन ला ओ पास दिखान संगवारी हो, दूसरा खेत ए मेरन पहुँचे हुए हन। और आगे आप मन देख सकत हो, और लेके चलथन, जेन खेत में अभी धान अच्छा से अभी छटके नहीं है, जिससे कि आप मन ला लेके चलथन। और चला, बाबू के साथ आए हुए हों, जैसे कि ये तरफ देख सकत हो, ये मोर भतीजा हरे, यहाँ पे देख सकत हो। तो हमन आए हन खेत, आज आप मन ला खेत के सैर कराए बर और खुद हमन खेत के देखे बर संगवारी हो। हमन ला बहुत अच्छा लगथे अइसने घूमत फिरत रहिबे त। अच्छा, एमे बिही के पेड़ लगाए, देख सकत हो, किसान भाई मन तो कुछ भी लगात रहिथे अपन खेत के तीर तीर म। तो ये मस्त लाल बिही टाइप के लगत हे और ये सामने म आप मन ला दिखी मुनगा के झाड़, तो ये मुनगा के पेड़ घलो हरे। और आगे चलथन हमन यहाँ से। तो देख सकत हो, ये तरफ जात हन हमन संगवारी हो। अब मस्त घना हे पूरा, देख सकत हो आप मन ये जो रोड ला, यानी कि पार ए हा, मेड़, मेड़ कहे जाथे। उतना तो पता नहीं है, लेकिन थोड़ा बहुत पता है तो बता देथन, आप मन भी जानत हो सब। तो यहाँ पहुँच चुके हन हमन, इतना दूर आ गए हन, जैसे कि आप मन देख सकत हो। तो ये खेत के भी अभी देख सकत हो आप मन, बहुत बढ़िया है। यहाँ पे भी धान निकलत हरे, यानी कि पास पूरा धने धना खेत है, जैसे कि आप मन ल दिखत हो। और यहाँ पास के खेत के साइज ले तो आप मन देख सकत हो, धान के जो साइज है बहुत लंबा हरे, बहुत ही बड़े साइज में है, जैसे कि आप मन देख सकत हो। और बहुत बढ़िया है, मेरन धान छटके घलो हरे, लेकिन बहुत सारा धान ह खराब घलो हो गए, जैसे कि बदरा टाइप के हो गए हे। देख सकत हो आप मन, पानी में पूरा चेपटा चेपटा हो गए हे। तो बहुत सुंदर लगिस ना। तो आप मन ला ये खेत कैसे लगत हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, जैसे कि आप मन देख सकत हो ये तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आप मन ला यहाँ पे दिखत होही मोरे साइज के पूरा धान, काबर कि मोर हाइट से पूरा मैच खात संगवारी हो, देख सकत हो आप मन। और बहुत ही ज्यादा यहाँ पे एकदम घना हरा धान, बहुत बढ़िया होए। लेकिन धान तो बढ़िया होए हे, लेकिन साथ ही साथ ये जो बीजा है संगवारी हो, ये बदरा हो गए, काबर कि आप मन देख सकत हो बहुत ही ज्यादा धान आप मन ला बदरा नजर आही, जिसे कि बीज नहीं पड़े हे। यहाँ पे देख सकत हो आप मन पूरा, काबर कि ये होइस हे पानी के कारण, तो किसान मन के लिए ये साल बहुत ज्यादा फसल खराब नजर आत हे। तो उतना तो मोला मालूम नहीं है, लेकिन आप मन देख सकत हो कुछ कुछ धान बहुत बढ़िया होए हे, कुछ कुछ धान बहुत ज्यादा चेपटा हो चुके हैं, यानी बदरा हो चुके हैं। और देख सकत हो ये तरफ के धान बहुत बढ़िया हरा भरा लगत हे। और यहाँ पास तो आप मन ला दिखाएं और लेके चलत हूँ ये साइड, जैसे कि यहाँ पे देख सकत हो आप मन, ये तरफ की भी धान बहुत बढ़िया होए हे। और कुछ समय के बाद ये लुए के लायक भी हो जही संगवारी हो, तो यानी कि दिवाली के बाद ये लुआई शुरू हो जही धान के। तो आप मन ला अपन वीडियो के माध्यम से हमन लुआई कटाई भी दिखाबो। तो अभी फिलहाल आप मन ला हमन लेके आ रहे हैं ये तरफ धान दिखाए बर। तो देख सकत हो आप मन, बहुत सुंदर, बहुत बढ़िया ये नजारा है। तो ये हरे समनापुर के खेत आ रहे हैं संगवारी हो हमन हा आप मन ला लेके, ताकि मैं आप मन ला धान के अभी स्थिति का है और कैसना होए हे अभी धान है ये साल, ओला दिखाए बर लेके आ रहे हो। तो देख सकत हो आप मन, बहुत बढ़िया ये जो है नजारा। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, आप मन ला तो पूरा खेत खार हमन दिखाए हन, बढ़िया से घुमाए हन और धान के का स्थिति है बताए हन। तो आप मन कोती धान के स्थिति कैसे है, का है, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो देख सकते हो, बहुत ही सुंदर प्यारा सा ये व्यू नजारा किसान भैया मन बर बहुत ही जबरदस्त। ये देख सकते हो, धान के खेत लेके आ रहे न हमन। पानी भी ये साल बहुत गिरत हे संगवारी हो, एकर वजह से कुछ कुछ धान बहुत ज्यादा खराब घलो हो गए हरे। और संगवारी हो, साथ ही साथ अभी हमर छत्तीसगढ़ ला तो आप मन जानत हो चे, काबर कि हमर छत्तीसगढ़ हरे धान के कटोरा, एकरे सेती बोलथे संगवारी हो, काबर कि यहाँ पे धान के फसल बहुत ही बढ़िया किसान भैया मन करथे, बहुत ही मेहनत के साथ ये धान ला उपजाथे। और ये पानी बादर में ये धान ह हो जाथे खराब। और ये साल के वही स्थिति होए संगवारी हो, कंटिन्यू पानी गिरे के कारण धान हो गए हे खराब। और बदरा टाइप से ज्यादा हो गए धान में, बीजा लगे से पहले ही धान बहुत ज्यादा चेपटा चेपटा यानी बदरा हो गए संगवारी हो। तो आप मन ला अभी हमन दिखाए हरन, तो आप मन कोती धान के स्थिति का हे, कैसे हे, कमेंट करके जरूर बताहू। और साथ ही साथ संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दू संगवारी हो। और ऐसने बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो संगवारी हो, मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।